بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। ألف لام ميم را تلك آيات الكتاب والذي أنزل إليك من ربك الحق ولكن أكثر الناس لا يؤمنون अलिफ लाम मीम रा ही किताब जूं आयतूं आहिनि ऐं उहो जेको तुंहिंजे तरफ़ तुंहिंजे रब वटां लाथो वियो उहो हक़ आहे, पर घणा माण्हू ईमान नथा आणनि। الله الذي رفع السماوات بغير عمد ترونها ثم استوى على العرش وسخر الشمس والقمر كل يجري لأجل مسمى يدبر الأمر يفصل الآيات لعلكم بلقاء ربكم توقنون अल्लाह उहो आहे जंहिं आसमाननि खे थंभनि जे बग़ैर बुलंद कयो जिन खे तव्हां ॾिसी सघो, पोइ उन अर्श ते इस्तिवा फरमायो जीअं उन जे शान जे लाइक़ आहे, ऐं सिज ऐं चंड खे कम में लॻाए छॾियो। हर हिकु मुक़रर कयल वाइदे ताईं हलंदो रहंदो। अल्लाह कम जी तदबीर फरमाए थो ऐं निशानियूं खोले ॿुधाए थो। मन तव्हां पंहिंजे रब सां मिलण जो यकीन करियो। وهو الذي مد الأرض وجعل فيها رواسي وأنهارا ومن كل الثمرات جعل فيها زوجين اثنين يغشي الليل النهار إن في ذلك لآيات لقوم يتفكرون ऐं उहो ई आहे जंहिं ज़मीन खे विछायो ऐं इन में पहाड़ ऐं नहरूं पैदा कयूं ऐं ज़मीन में हर क़िस्म जा मेवा ॿिन तरहनि जा बनाया। उहो राति सां ॾींहं खे ढकींदो आहे। बेशक इन में गौर और फिक्र करण वारनि जे लाइ निशानियूं आहिनि। وفي الأرض قطع متجاورات وجنات من أعناب وزرع ونخيل صنوان وغير صنوان يسقى بماء واحد ونفضل بعضها على بعض في الأكل إن في ذلك لآيات لقوم يعقلون ऐं ज़मीन जा मुख़्तलिफ़ टुकड़ा आहिनि जेके हिक ॿिए जे वेझो आहिनि, ऐं अंगूरनि जा बाग़ आहिनि ऐं पोख ऐं खजूरनि जा वण आहिनि। हिक पहाड़ मां फुटल ऐं जुदा जुदा फुटल सभिनी खे हिकिड़ो ई पाणी ॾिनो वेंदो आहे, ऐं मेवनि में असां हिकिड़नि खे ॿियनि खां भलो बणाईंदा आहियूं। बेशक इन में निशानियूं आहिनि अक़लमंदनि जे वास्ते। وإن تعجب فعجب قولهم أإذا كنا ترابا أإنا لفي خلق جديد أولئك الذين كفروا بربهم وأولئك الأغلال في أعناقهم وأولئك أصحاب النار هم فيها خالدون
ऐं जेकॾहिं तोखे ताजुब थो लॻे त पोइ हैरत इन्हनि जे हिन चवण ते आहे त छा असां मिटी थी वरी नए सर पैदा थींदासीं। ही उहे माण्हू आहिनि जिन पंहिंजे रब जो इनकार कयो ऐं इहे ई आहिनि जिन जे गिचनि में गट हूंदा ऐं उहे दोज़खी आहिनि। इन्हनि खे इन्ही में हमेशा रहणो आहे। ويستعجلونك بالسيئة قبل الحسنة وقد خلت من قبلهم المثلات وإن ربك لذو مغفرة للناس على ظلمهم وإن ربك لشديد العقاب ऐं रहमत खां पहिरियां तोखां अज़ाब जो जल्दी मुतालबो था कनि जॾहिं त इन्हनि खां पहिरियां इबरतनाक सज़ाऊं गुज़री चुकियूं आहिनि। ऐं बेशक तुंहिंजो रब त माण्हुनि खे संदन ज़ुल्म जे बावजूद बि इन्हनि खे हिक तरह जी माफ़ी ॾियण वारो आहे ऐं बेशक तुंहिंजे रब जो अज़ाब सख़्त आहे। ويقول الذين كفروا لولا أنزل عليه آية من ربه إنما أنت منذر ولكل قوم هاد ऐं काफ़िर चवनि था इन्हनि ते संदन रब जे तरफ़ां का निशानी छो न लथी। ए हबीब अव्हां त फ़क़त ॾेजारींदड़ आहियो ऐं हर क़ौम जे वास्ते हिदायत कंदड़ आहियो। الله يعلم ما تحمل كل أنثى وما تغيض الأرحام وما تزداد وكل شيء عنده بمقدار अल्लाह ॼाणे थो जेको हर मादी जे पेट में आहे ऐं जेकी पेट घटि ऐं वधी थींदा आहिनि ऐं हर शइ उन वटि हिकु अंदाज़े सां आहे। عالم الغيب والشهادة الكبير المتعال ऐं हू हर गुझ ऐं ज़ाहिर जो ॼाणींदड़ सभ खां वॾो बुलंद शान वारो आहे। سواء منكم من أسر القول ومن جهر به ومن هو مستخف بالليل وسارب بالنهار बराबर आहिनि तव्हां मां जेको आहिस्ते ॻाल्हि करे ऐं जेको ॾाढियां करे ऐं जेको राति में लिकियल आहे ऐं जेको ॾींहं में रस्ते ते हले थो। له معقبات من بين يديه ومن خلفه يحفظونه من أمر الله إن الله لا يغير ما بقوم حتى يغيروا ما بأنفسهم وإذا أراد الله بقوم سوءا فلا مرد له وما لهم من دونه من وال इंसान जे लाइ उन जे अॻियां ऐं उन जे पुठियां बदिली थींदड़ वारे वारे सां अचण वारा मलाइक आहिनि जेकी अल्लाह जे हुकुम सां उन जी हिफ़ाज़त कंदा आहिनि। बेशक अल्लाह कंहिं क़ौम खां पंहिंजी नेमत एसि ताईं नाहे बदिलाईंदो जेसि ताईं उहे पाण पंहिंजी हालत न बदिलाइनि ऐं जॾहिं अल्लाह कंहिं क़ौम सां बुराई जो इरादो फरमाईंदो आहे त उन खे को बि टाइण वारो नाहे ऐं उन खां सवाइ उन्हनि जो को हिमायती न आहे। هو الذي يريكم البرق خوفا وطمعا وينشئ السحاب الثقال उहो ई आहे जेको तव्हां खे खिवण ॾेखारींदो आहे हिन हाल में त तव्हां डिॼंदा आहियो या उमीद कंदा आहियो ऐं उहो ॻरा ककर पैदा फरमाईंदो आहे। ويسبح الرعد بحمده والملائكة من خيفته
ويرسل الصواعق فيصيب بها من يشاء وهم يجادلون في الله وهو شديد المحال. ऐं रात उन जी तस्बीह कंदे हमद बयान कंदो आहे ऐं उन जे ख़ौफ़ खां फ़रिश्ता बि तस्बीह कंदा आहिनि ऐं हू कड़क मोकिलींदो आहे पोइ उन खे जंहिं ते वणे सटींदो आहे। हालांकि उहे माण्हू अल्लाह जे मुतालिक़ झगड़ो करे रहिया हूंदा आहिनि ऐं उहो सख़्त पकड़ण वारो आहे। लहू दावतुल हक़ والذين يدعون من دونه لا يستجيبون لهم بشيء إلا كباسط كفيه إلى الماء ليبلغ فاه وما هو ببالغه وما دعاء الكافرين إلا في ضلال. उनखे सॾण सचो आहे ऐं उन खां सवाइ जिन खे ही काफ़िर पुकारींदा आहिनि उहे इन्हनि जी कुझु बि नथा ॿुधनि पर उन वांगुरु जेको पाणी जे साम्हूं पंहिंजा हथ फैलाए वेठो आहे त उन जे वात में पहुची वञे ऐं उहो कॾहिं बि उन ताईं न पहुची सघंदो ऐं काफ़िरनि जो पुकारणु गुमराही में ई आहे। ولله يسجد من في السماوات والأرض طوعا وكرها وظلالهم بالغدو والآصال. ऐं अल्लाह खे ई सजदो कनि था जेकी आसमाननि ऐं ज़मीन में आहिनि सभु ख़ुशी सां चाहे मजबूर थी करे अल्लाह खे ई सजदो कंदा आहिनि ऐं इन्हनि जा पाशा हर सुबुह ऐं शाम। قل من رب السماوات والأرض قل الله قل أفاتخذتم من دونه أولياء لا يملكون لأنفسهم نفعا ولا ضرا قل هل يستوي الأعمى والبصير أم هل تستوي الظلمات والنور أم جعلوا لله شركاء خلقوا كخلقه فتشابه الخلق عليهم قل الله خالق كل شيء وهو الواحد القهار. अव्हां फरमायो आसमाननि ऐं ज़मीन जो रब केरु आहे? अव्हां पाण ई फरमाए छॾियो अल्लाह। अव्हां फरमायो त ए इंसानो छा तव्हां उन खां सवाइ मददगार ठाहिया आहिनि जेकी पंहिंजे लाइ नफ़े नुक़सान जा मालिक न आहिनि? अव्हां फरमायो छा अंधो ऐं अखियुनि वारो बराबर थी वेंदा या छा बराबर थी वेंदियूं ऊंधाइयूं ऐं रोशनी या छा इन्हनि अल्लाह जे लाइ अहिड़ा शरीक ठाहिया आहिनि जिन अल्लाह जी तख़लीक़ वांगुरु कुझु पैदा कयो हुजे त इन्हनि काफ़िरनि खे पैदा करण जो मामिलो हिकु जहिड़ो लॻो हुजे। अव्हां फरमायो हर शइ जो ख़ालिक अल्लाह ई आहे ऐं उहो अकेलो समूरनि ते ग़ालिब आहे। أنزل من السماء ماء فسالت أودية بقدرها فاحتمل السيل زبدا رابيا ومما يوقدون عليه في النار ابتغاء حلية أو متاع زبد مثله كذلك يضرب الله الحق والباطل فأما الزبد فيذهب جفاء وأما ما ينفع الناس فيمكث في الأرض كذلك يضرب الله الأمثال. उन ई आसमान मां पाणी लाथो त नाला पंहिंजे पंहिंजी गुंजाइश जे लाइक़ वहण लॻा
पोइ पाणीअ जो वहकिरो उन ते उभरियल झग खणी आयो ऐं ज़ेवर या को ॿियो सामान बणाइण जे लाइ जंहिं ते उहे बाहि ॿारींदा आहिनि उन मां बि अहिड़ी ई झग उथंदी आहे। अल्लाह इन ई तरह हक़ ऐं बातिल जो मिसाल बयान फरमाईंदो आहे। पोइ झग त ज़ाया थी वेंदी आहे ऐं उहो पाणी जेको माण्हुनि खे फ़ाइदो ॾींदो आहे उहो ज़मीन में बाक़ी रहंदो आहे। अल्लाह ईअं ई मिसाल बयान फरमाईंदो आहे। للذين استجابوا لربهم الحسنى والذين لم يستجيبوا له لو أن لهم ما في الأرض جميعا ومثله معه لافتدوا به أولئك لهم سوء الحساب ومأواهم جهنم وبئس المهاد। जिन माण्हुनि पंहिंजे रब जो हुकुम मञियो उन्हनि जे वास्ते भलाई आहे ऐं जिन उन्हनि जो हुकुम न मञियो उन्हनि जो हाल ही हूंदो त जेकॾहिं ज़मीन में जेको कुझु आहे उहो सभु ऐं उन जेतिरो अञा ॿियो बि हुजे हा त ज़रूर पंहिंजी जान छॾाइण जे लाइ ॾियनि हा। इन्हनि जे लाइ बुरो हिसाब हूंदो ऐं इन्हनि जो ठिकाणो जहन्नम आहे ऐं उहो कहिड़ो न बुरो ठिकाणो आहे। أفمن يعلم أنما أنزل إليك من ربك الحق كمن هو أعمى إنما يتذكر أولو الألباب। जेको माण्हू ही ॼाणे थो जो कुझु तव्हांजे तरफ़ तव्हांजे रब वटां नाज़िल कयो वियो आहे उहो हक़ आहे त छा इहो इन वांगुरु आहे जेको अंधो आहे। सिर्फ़ अक़ल वारा ही नसीहत मञींदा आहिनि। الذين يوفون بعهد الله ولا ينقضون الميثاق जेकी अल्लाह जो अहद पूरो कंदा आहिनि ऐं मुआहिदे खे टोड़ींदा न आहिनि। والذين يصلون ما أمر الله به أن يوصل ويخشون ربهم ويخافون سوء الحساب ऐं जेकी उन खे ॻंढींदा आहिनि जंहिंजे ॻंढण जो अल्लाह हुकुम ॾिनो ऐं पंहिंजे रब खां टिजंदा आहिनि ऐं बुरे हिसाब खां ख़ौफ़ रखंदा आहिनि। والذين صبروا ابتغاء وجه ربهم وأقاموا الصلاة وأنفقوا مما رزقناهم سرا وعلانية ويدرؤون بالحسنة السيئة أولئك لهم عقبى الدار। उहे जिन पंहिंजे रब जी रिज़ा जी तलब में सब्र कयो ऐं नमाज़ क़ाइम कयाऊं ऐं असांजे ॾिनल रिज़िक मां असांजी वाट में गुझ ऐं ज़ाहिर में ख़र्च कयाऊं ऐं बुराई खे भलाई सां टारींदा आहिनि इन्हनि जे वास्ते आख़िरत जो सुठो अंजाम आहे। جنات عدن يدخلونها ومن صلح من آبائهم وأزواجهم وذرياتهم والملائكة يدخلون عليهم من كل باب उहे हमेशा रहण जा बाग आहिनि। इन्हनि में इहे माण्हू दाख़िल थींदा ऐं संदन अबनि ॾाॾनि ऐं ज़ालुनि ऐं औलाद मां जेकी लाइक़ हूंदा से बि दाख़िल थींदा ऐं हर दरवाज़े खां मलाइक इन्हनि ॾे हीअं चवंदा ईंदा سلام عليكم بما صبرتم فنعم عقبى الدار।
तव्हां ते सलामती हुजे छो त तव्हां सब्र कयो पोइ आख़िरत जो घर कहिड़ो न सुठो आहे والذين ينقضون عهد الله من بعد ميثاقه ويقطعون ما أمر الله به أن يوصل ويفسدون في الأرض أولئك لهم اللعنة ولهم سوء الدار ऐं उहे जेकी अल्लाह जो अहद इन जे पके थियण खां पोइ टोड़ींदा आहिनि ऐं जंहिंजे ॻंढण जो अल्लाह हुकुम फरमायो आहे उन खे छिनंदा आहिनि ऐं ज़मीन में फसाद पखेड़ींदा आहिनि इन्हनि जे लाइ लानत ई आहे ऐं इन्हनि जे लाइ बुरो घर आहे الله يبسط الرزق لمن يشاء ويقدر وفرحوا بالحياة الدنيا وما الحياة الدنيا في الآخرة إلا متاع अल्लाह जंहिंजे लाइ चाहींदो आहे रिज़्क़ कुशादो कंदो आहे ऐं रिज़्क़ तंग कंदो आहे ऐं काफ़िर दुनिया जी ज़िंदगी ते ख़ुशि थी विया ऐं जॾहिं त दुनिया जी ज़िंदगी आख़िरत जे मुक़ाबले में हिकु ख़सीस शइ आहे ويقول الذين كفروا لولا أنزل عليه آية من ربه قل إن الله يضل من يشاء ويهدي إليه من أناب ऐं काफ़िर चवनि था इन ते संदन रब जे तरफ़ खां का निशानी छो न लथी अव्हां फरमायो बेशक अल्लाह जंहिंखे चाहींदो आहे गुमराह कंदो आहे ऐं उन खे पंहिंजी राह ॾेखारींदो आहे जेको उन जी तरफ़ रुजू कंदो आहे الذين آمنوا وتطمئن قلوبهم بذكر الله ألا بذكر الله تطمئن القلوب उन्हनि माण्हुनि खे हिदायत ॾींदो आहे जिन ईमान आंदो ऐं उन्हनि जी दिलियूं अल्लाह जी यादि सां सुकून लहंदियूं आहिनि ॿुधो अल्लाह जे ई यादि में दिलियुनि जो आराम आहे الذين آمنوا وعملوا الصالحات طوبى لهم وحسن مآب जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं चङा कम कया उन्हनि जे वास्ते ख़ुशी ऐं चङो अंजाम आहे كذلك أرسلناك في أمة قد خلت من قبلها لتتلو عليهم الذي أوحينا إليك وهم يكفرون بالرحمن قل هو ربي لا إله إلا هو عليه توكلت وإليه متاب अहिड़ी तरह असां तव्हांखे इन उम्मत में मोकिलियो जंहिंखां अॻ में कई उम्मतूं गुज़री वयूं त जीअं तव्हां इन्हनि खे पढ़ी ॿुधायो जेका असां तव्हांजी तरफ़ वही मोकिली आहे जॾहिं त इहे रहमान जा मुनकर थी रहिया आहिनि अव्हां फरमायो उहो मुंहिंजो रब आहे उन खां सवाइ को बि इबादत जे लाइक़ न आहे मूं उन ते ई भरोसो कयो ऐं उन जे तरफ़ मुंहिंजो मोटण आहे ولو أن قرآنا سيرت به الجبال أو قطعت به الأرض أو كلم به الموتى بل لله الأمر جميعا
أفلم ييأس الذين آمنوا أن لو يشاء الله لهدى الناس جميعا ولا يزال الذين كفروا تصيبهم بما صنعوا قارعة أو تحل قريبا من دارهم حتى يأتي وعد الله إن الله لا يخلف الميعاد ऐं जेकॾहिं को अहिड़ो क़ुर अचे हा जंहिंसां पहाड़ हटी वञनि हा या ज़मीन फाटी पवे हा या मुर्दनि सां ॻाल्हियूं कयूं वञनि हा तॾहिं बि ही काफ़िर न मञनि हा बल्कि समूरा कम अल्लाह जे ई अख़्तियार में आहिनि। पोइ छा मुसलमान इन ॻाल्हि खां ना उम्मीद न थिया जेकॾहिं अल्लाह चाहे हा त समूरनि माण्हुनि खे हिदायत ॾेई छॾे हा ऐं काफ़िरनि खे इन्हनि जे अमल जे करे हमेशा दहलाईंदड़ तकलीफ़ पहुचंदी रहंदी या तव्हां इन्हनि जे घरनि जे वेझो लहंदो एसि ताईं जो अल्लाह जो वाइदो अचे बेशक अल्लाह वाइदे खिलाफ़ी नाहे कंदो। ولقد استهزئ برسل من قبلك فأمليت للذين كفروا ثم أخذتهم فكيف كان عقاب ऐं बेशक अव्हां खां अॻियनि रसूलनि सां मज़ाक कयो वियो पोइ मूं काफ़िरनि खे ढर ॾिनी वरी मूं उन्हनि खे पकड़ियो त मुंहिंजो अज़ाब कहिड़ो न सख़्त हो। أفمن هو قائم على كل نفس بما كسبت وجعلوا لله شركاء قل سموهم أم تنبئونه بما لا يعلم في الأرض أم بظاهر من القول بل زين للذين كفروا مكرهم وصدوا عن السبيل ومن يضلل الله فما له من هاد छा पोइ उहो ख़ुदा जेको हर शख़्स ते उन जे अमलनि जी निगरानी रखंदो आहे उहो बुतनि जहिड़ो आहे हरगिज़ न ऐं इहे माण्हू अल्लाह जा शरीक ठाहिनि था। अव्हां फरमायो तव्हां इन्हनि जा नाला त वठो उहे केर आहिनि जेके ख़ुदा जा शरीक आहिनि बल्कि तव्हां अल्लाह खे इहा ॻाल्हि ॿुधायो था जंहिंखे हू ज़मीन में ॼाणे ई नथो या उहा ख़ाली मथाशिरी ॻाल्हि आहे बल्कि काफ़िरनि जे लाइ इन्हनि जी ठगी वणंदड़ बणाई वई ऐं इन्हनि खे राह खां रोकियो वियो ऐं जंहिंखे अल्लाह गुमराह करे उनखे को हिदायत ॾियण वारो नाहे। لهم عذاب في الحياة الدنيا ولعذاب الآخرة أشق وما لهم من الله من واق उन्हनि जे वास्ते दुनिया जी ज़िंदगी में अज़ाब आहे ऐं आख़िरत जो अज़ाब यकीनन घणो सख़्त आहे ऐं इन्हनि खे अल्लाह खां को बि बचाइण वारो न आहे। مثل الجنة التي وعد المتقون تجري من تحتها الأنهار أكلها دائم وظلها تلك عقبى الذين اتقوا وعقبى الكافرين النار जंहिं जन्नत जो परहेज़गारनि सां वाइदो कयो वियो आहे उन जो हाल ही आहे त इन जे हेठां नहरूं वहनि थियूं उन जा मेवा ऐं इन जे छांव दाइमी आहे उहो परहेज़गारनि जो अंजाम आहे ऐं काफ़िरनि जो अंजाम बाहि आहे।
والذين آتيناهم الكتاب يفرحون بما أنزل إليك ومن الأحزاب من ينكر بعضه قل إنما أمرت أن أعبد الله ولا أشرك به إليه أدعو وإليه مآب ऐं जिन खे असां किताब ॾिनो उहे इन ते ख़ुशि थियनि था जेको तव्हांजी तरफ़ नाज़िल कयो वियो ऐं उन्हनि टोलनि मां कुझु उहे आहिनि जेके हिन क़ुर जे कुझु हिसे जो इनकार कंदा आहिनि। अव्हां फरमायो मूंखे त उहो ई हुकुम आहे त मां अल्लाह जी इबादत करियां ऐं उन सां कंहिंखे शरीक न करियां। मां उन्ही जी तरफ़ सॼां थो ऐं उन्ही जी तरफ़ मुंहिंजो मोटण आहे। وكذلك أنزلناه حكما عربيا ولئن اتبعت أهواءهم بعدما جاءك من العلم ما لك من الله من ولي ولا واق ऐं अहिड़ी तरह असां हिन क़ुर खे अरबी फ़ैसिले जी सूरत में लाथो ऐं ए ॿुधंदड़ जेकॾहिं तूं इन्हनि जे ख़्वाहिशुनि ते हलंदे त इन खां पोइ जो तो वटि इल्मु अची चुको त अल्लाह जे आदो न तुंहिंजो को हिमायती हूंदो ऐं न को बचाइण वारो। ولقد أرسلنا رسلا من قبلك وجعلنا لهم أزواجا وذرية وما كان لرسول أن يأتي بآية إلا بإذن الله لكل أجل كتاب ऐं बेशक असां तोखां अॻ में रसूल मोकिलिया ऐं इन्हनि जे वास्ते घर वारियूं ऐं ॿार बणाया ऐं कंहिं रसूल जो कमु नाहे जो अल्लाह जी इजाज़त खां सवाइ का निशानी आणे। हर वाइदे जे लाइ हिकु लिखियल मुद्दत आहे। يمحو الله ما يشاء ويثبت وعنده أم الكتاب अल्लाह जेको चाहींदो आहे मिटाईंदो आहे ऐं साबित रखंदो आहे ऐं असल लिखियल उन्ही वटि आहे। وإما نرينك بعض الذي نعدهم أو نتوفينك فإنما عليك البلاغ وعلينا الحساب ऐं ए हबीब जेकॾहिं असां अव्हां खे को वाइदो ॾेखारियूं जेको असां इन्हनि सां करे रहिया आहियूं या असां अव्हां खे अॻे ई वफ़ात ॾेई छॾियूं पोइ हर हालत में अव्हां जे ज़िम्मे फ़क़ति पहुचाइण आहे ऐं हिसाब वठणु असां जे ज़िम्मे आहे। أولم يروا أنا نأتي الأرض ننقصها من أطرافها والله يحكم لا معقب لحكمه وهو سريع الحساب शाही काफ़िर ॾिसनि नथा असां हर तरफ़ खां इन्हनि जी ज़मीन घटाए रहिया आहियूं ऐं अल्लाह हुकुम फरमाए थो उन जे हुकुम खे को पोइ ते कंदड़ न आहे ऐं उहो तमामु जल्द हिसाब वठंदो आहे। وقد مكر الذين من قبلهم فلله المكر جميعا يعلم ما تكسب كل نفس وسيعلم الكفار لمن عقبى الدار ऐं इन्हनि खां पहिरियां माण्हू फ़रेब करे चुका आहिनि पोइ समूरी खुफ़िया तदबीर जो मालिक त अल्लाह ई आहे। उहो ॼाणे थो जेको कुझु का जान अमल कमाए ऐं अनकरीब काफ़िरनि खे ख़बर पइजी वेंदी त आख़िरत जो घर कंहिंजे वास्ते आहे। ويقول الذين كفروا لست مرسلا قل كفى بالله شهيدا بيني
وبينكم ومن عنده علم الكتاب ऐं काफ़िर चवनि था अव्हां रसूल न आहियो। अव्हां फरमायो अल्लाह काफ़ी शाहिद आहे मुंहिंजे ऐं तव्हांजे विच में, ऐं हर उहो माण्हू गवाह आहे जंहिं वटि किताब जो इल्मु आहे।